हेलो भाईड़ा, एक और नवोड़ा वीडियो में आपरो स्वागत है। तो राम राम सा, की करो सब जणा, रेडिया वियो, बढ़िया वियो। तो जिले करेन तैयार विया रहा था, जाणो तो फरवा रे वास्ते, तो हिंग जा रिया फरवा, वो तो थोरे वास्ते पूरो वीडियो थोरे देखणो पड़ी है, ठीक है। तो थे वीडियो में बनिया रहियो, जिले करेन तैयार हुआ रहा, आया रहा सीधा नीचे। नीचे आया तो देवीलाल अंकल है जो कि चा बढ़िया बनावे, ठीक है ना, एक नंबर चा बनावे। तो अणोरे पे चा उकली री थी, देखो रबड़ी वे जेड़ी चा उकली री है। तो अणोरे पे थी हमें ले जा री एक कप चा और चा पिए री, चा पिए करेन, चा पिए ना तो कां अपने मारवाड़ी और कां हवाटा पर चा पीनी जरूरी है। चा पिए तो दाड़ो हेरतो जाए, मतलब ऊंग बीजी उड़े री। तो चा लीधी री अणोरे पे थी, चा ले परा अन जाए ओटे टेबल माथे परा बेया, पछे चा परी पीवा री शुरू करी है। तो कां है मारवाड़ी उतवाला घणा वे के चा पीवा री, तो चा पीधी थोड़ा बलिया रा और ओनी घणी थी और चा बढ़िया बनाई थी एकदम। चा रो टेस्ट भी अच्छो थो। पछे बे दोस्त आवे रहा है, तो उन्हें बे दोस्तों री भी चा पीनी है, तो ए भी बे दोस्त चा पीधी री। अन ए इस बे दोस्त है जो कि मारे हाथे आवे रिया फरवा रे वास्ते। हमें हिंग फरवा आवे रिया है, वो तो थोरे मारो पूरो वीडियो देखणो पड़ी है। पूरो वीडियो देखे तो ठा पड़ी है कि मैं हिंग फरवा गया, हिंग नहीं गया, ठीक है। तो उन्हें बे ने चा पीधी री, चा पी कप नो केरो बाहर। पछे आया हमें सीधा छन्नी रोड स्टेशन। छन्नी रोड स्टेशन आया तो मोरे हाथे धोखो हुओ रो मोटो आरो। मतलब टिकट तो लीधा रा लोकल ट्रेन रा और ट्रेन लागू ली थी एसी री। तो एसी री ट्रेन लागू ली थी, वणे रे वास्ते मोय काव कीधो कि मोय रिटर्न मारी रो। मैं तो सीधा गया रा चरस गेट, के चरस गेट जाइन ट्रेन पकड़े, ओठा थी ओपन बेवान मळी है। पण अणो बे भाइयों ने कोण हजमावे कि आज तो रविवार है, खटा भीतरी ट्रेन पकड़े तो खाली ज मळे। ए बॉम्बे री लोकल ट्रेन है, लोकल ट्रेन में घणी बेवान में घणी पड़ियो खाली, रविवार फुल खाली रहे। वणे रे बाद में रिटर्न ट्रेन पकड़े निकलिया रा, ओठा थी आया रा, तो थे वीडियो में बनिया रहिजो। मो एम एस के रियो अणी वीडियो में के थे बनिया रहिजो, मैं हिंग फरवा जाई रिया। पछे आया रा बोरीवली स्टेशन और बोरीवली स्टेशन थी बाहर निकलती ओ एक हल्दीराम रो नवो डब्बो खुलियो, जो कि आ ट्रेन रो डब्बो है, पण एक्चुअली में थे देखियो तो थोने लग्जरी लाइफ मळी है, मतलब थोने माय ठा पड़ी है कि सीट भी सब लागू ली एकदम, माय एसी फुल, सोफा भी है, सब होटल टाइप में है, ठीक है। तो अणेर में आवीने बैठा रहे, ए बे स्टाइल मारता धकेन धकेन जाई रिया है। जणे कहियो कोई वीआईपी 5 स्टार होटल में आया वे जाता वे जणे वालो बाळो दोत काढ़े रिया है। अटे परा बैठा भी तीनी भाई, और तीनी भाई हमें अटे कोई नाश्तो मंगावा रहा था, पछे जल्दी मारो कोई ऑर्डर लेवा आयो नहीं। तो अटे मेन्यू कार्ड दो, मेन्यू कार्ड भी कागज रे जेड़ू छे, तो थे देखो कि मेन्यू कार्ड देखी रिया था, मेन्यू कार्ड रे मैं देखी तो सब नाश्तो मोंगो मोंगो थो। अने अपणे मारवाड़ियों ने एक कसोरी मळे री प्याज री तो वरे कोई जोईजे। तो अटे मळी री प्याज री कसोरी, जो कि कसोरी रेट है 25 रुपया। तो कसोरी भी देखी री, पछे आई रो एक मैडम I order लेवा, तो वणे पूछ्यो तो वणे कियो कि ना सर, नाश्तो करनो है तो बाहर जाणो पड़े थोरे। तो मारी खुद री बेइज्जती करावे रा, मैं निकले रा डब्बा थी बाहर के नाश्तो तो बाहर जाइन करनो पड़े, ओपन तो कोई सीट माथे नाश्तो देवा रो नहीं है। तो पछे सीधा उठे नेसा उतरिया रा, वन साइड थी पासा अण साइड सीढ़ी की सड़िया रा, अण साइड सीढ़ी सड़िया अन अठा थी लीधी री प्याज री कसोरी तीन, जो कि थे देखे को कसोरी बढ़िया थी, पर तो वणे हाथे तीखी चटनी तो दीधी नी, मीठी चटनी दीधी नो, पण मारवाड़ियों रे कां तीखो खावान सुईजे, पण ना के दे वो ठीक है, तो मीठी चटनी हाथे आपरो खाधो, ठीक है ना। वणे रे बाद में गयो रो मो बिल देवा रू, बिल दीधी तो अटे कोई मिठाई बढ़िया थी, जो कि हल्दीराम री बेस्ट मिठाई आवे, ठीक है ना। तो मिठाई खावा रे हारू वो बॉक्स भी लीधो रो और अटे पेमेंट कीधो रो। पेमेंट वो माय तो बेन खावा दीधा ने बाहर आवेन खाधो, रुपया हुआ 250। पछे वो बॉक्स ने तो खुली रियो तो अने भाईड़े काढीन दीधी चाबी, और चाबी काढीन दीधी कि अने चाबी थी खोला रो। चाबी थी खुलियो तो एना थी नी खुलियो, ठीक है ना। ये लास्ट में काव करे वो थे देखता रहिजो, ठीक है ना। तो अपने मारवाड़ियों रे का नी खुले तो तोड़ फाड़ इसको आगी। तो वो भाईड़ो पड़ी गयो कि टेप तो खुली नी, वणे डब्बा ने तोड़ी दीधो। तो थे देखे को लास्ट सुधी देखता रहिजो, मैं आ डब्बो कीकर तोड़े। अने आ भाईड़ो पाड़े ऊबो ऊबो मजा ले रियो, फोन देखे रियो है। आ खावारो खाद गयो है, ठीक है न? आ है धोनेरो रो मोरे, खावारो घणो खाद गयो है, पर कोई काम करे बीजो नी करे। पछे वटा थी सीधा वो खाइन परा निकलिया, आया रा अंकल रे पाए रिक्शो पकड़ियो रो, रिक्शो पकड़े अन हिंग जाई रिया, वो थोरे हारू अजे तक मैं पेंडिंग है, हिंग जाई रिया वो थोने बतावे यहाँ। पहला थी किया रूँ तो थे का मोरो वीडियो पूरो भाळो नी, और पूरो वीडियो देखवा रे वास्ते और वीडियो में मैं हिंग हिंग फरेन आया, हिंग नी फरेन आया, वो थोरे देखणो वे तो पूरो ही पूरो वीडियो देखणो पड़ी है। वीडियो ने स्किप नी करवा, टक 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 धकेन वधारांगे पूरो वीडियो देखणो, वीडियो में काव है काव नी है, एड़ो कदी नी करनो चाहिए। वीडियो ने पूरो देखणो चाहिए तो थोने ठा पड़े कि आदमी हिंग फरिया ने हिंग नी फरिया, ठीक है न? तो रिक्शा में बैठा रहा, रिक्शा पकड़ी रहा, आया रहा सीधा नेशनल पार्क, जो कि वो नेशनल पार्क बणोलो मुंबई रे में बोरीवली में। तो ये साइकिल लेने जा रहे हैं, क्योंकि साइकिल में रेंट में मळे, रेंट माथे कोई ले तो नी, वो अपने घर री साइकिल लेने आवे तो बढ़िया है। अटे आन के लेन देखी के टिकट री खूब लोबिया री लेन लागोली थी, तो थोड़ी वेळा तो माथा मार दीधो। अपने मारवाड़ियों रे कां लेन में ऊभो रहणो वणो नुजदो नी। तो मैं आ भाई मोरे धोनेरो रो, तो अणे ऊभो राख्यो लेण में, लेण में ऊभो राख्यो, पछे टिकट मळियो, पछे सीधा मांय एंट्री कीधी री। मांय गया तो साइकिल हारू पूछ्यो, तो साइकिल रा तो के 80 रुपया 2 घंटों रा, अन वणे रे बाद में आया तो फाइन 500 रुपया। तो मैं कियो भाई, आपणे साइकिल लेणी नी, ऊपर थी डिपॉजिट देणी पड़े 300 रुपया, तो क्यों देणी? आपणे ठहरिया मारवाड़ी, मारवाड़ी तो सीधा पैदल हेलणो शुरू कीधो रो, ठीक है ना। अठी में ऐसोला में बीजा दन छोकरा अच्छा बीजा खाई रिया था, या तो नजदीक है, तो मोरे जाणो तो 4.5 किलोमीटर दूर, जो कि का देखवा जाणो तो कनेरी गुफा देखवा जाणो तो मोरे, जो कि नेशनल पार्क रे माय वणोली है, जो कि एंट्री करे न ओठा थी 4.5 किलोमीटर है। तो तर घणी लागे तो पाणी री बोतल लीधी री, अने भाईड़ा ने भी पाणी री बोतल पकड़ावी री। ए मोरे लारे जगदीश जी हेले रिया आराम थी, नीता ने मोरे पकड़ाई री भी पाणी री बोतल। निकलिया रे, ए झाड़ है अतरा मोटा मोटा के मस्ती करता करता निकलिया रा। झाड़ घणा पगते है, मोती उम्र रा मोटा है, ठीक है ना। आदत तो रड्डी है इब्राहिम, अतरो मोटो है के ते देखे नी को। बोरीवली थी मोड़े, बोरीवली थी थाणा, थाणा थी मलाड, मलाड थी अठी भांडुप, मतलब अतरो मोटो है के पूछो ही मत, खूब मोटो पूछो। अने में आपणे खुद री पर्सनल एक्टिवा या गाड़ी बीजी वे तो लेन आवा तो ओपन में जावा ने एंट्री घणी मळे। अने बीजो मांय रेंट माथे साइकिल भी मळे, बीजो मांय बस भी जाए, ठीक है ना। तो बस रे हारू तो खूब हारी मोटी लेन लागोली, तो मैं तो हेलते ही सेलिया रा, क्योंकि हमें बस हारू आपे ऊभा रहे हैं, जो तो आपे खटी पहुंचे हैं ना। मारवाड़ी ठहरिया हेलता हेलता, के आज हेलवा रो आनंद लियो रो कि कतरो हेलवा रो, कतरो नी हेलवा रो। रोड भी शानदार बणोलो तो हेलता ही गया और वीडियो भी बणावता गया, क्योंकि थोन वताड़नो पड़े। हमें मैं बस में गया होत तो थोन मैं का वतावत के मैं हेलता हेलिया, अठे अतरा मोटा झाड़ है, अठे आ वस्तु, अठे आ वस्तु, आ कीकर वतावणी? वतावा रे वास्ते ट्रैकिंग करनो पड़े, मतलब हेलतो फरनो पड़े, ठीक है ना माई। तो हमें हेलता फरिया रा, मजा करता करता जाई रिया था और फुल आनंद रे साथ में। और तड़को भी नी तो, और ऊपर अतरा झाड़ वणोलो था, मतलब पूरो जंगल ही रियो, ठीक है ना। तो अणे रे में जंगल सफारी भी, मतलब शेर, जटे वाघ न चीतरा न बीजा रे न, ओटे भी जावा री है, तो ओटे बस थी जाणो पड़े, ओटे थी आपे पैदल नी जाई सकता, ठीक है ना। पैदल जावा रो घणो ही है, मांय खटी पोरणी रा झरना है, बीजा है, ओटे जाणो वे तो अपन अणमें पैदल जावा ने मळे, ठीक है ना। तो अणमें पैदल फरवा रो खूब आनंद आवे। कनेरी गुफा जाणो तो पैदल जाणो पड़े। रोड माथी हेलता हेलता सीधा आया रा ने रेलवे री पटरी रे माथे। अने बे भाईड़ो रे फोटो लेणा था तो गेलो पटरी माथे। अने बे भाईड़ो रे लेणा था फोटो तो हेलो पटरी रे माथे। मैं कियो हेलो भाई पटरी माथे का है? मारवाड़ी खटी भी हेले परा, ठीक है ना? मारवाड़ी और कोई नी है। जठे नी जाए बैलगाड़ी, उठे जाए मारवाड़ी। पछे वसाळे मळिया रे आपणे टाटा। थे हजमता हुई कि बम्बई में टाटा नी वेता, बम्बई में तो टाटा ने बीजे सब वे, भे वे, गावे सब वे, ठीक है ना। ओड़ा थी पछे धके ने हेलिया रा, अने एक पाणी बोतल तो पीधी री, एक पाणी बोतल री थी मोरे पाड़े। अने थोने लागतो हुई कि ना मारवाड़ में गादो वे, कसरो वे, सब वे, तो वो एड़ो नी वेतो है। अठे भी बम्बई रे में भी घणो ही वे, आखा भारत रे में हर जगह रोड टूटोला वे, सब जगह वे, ठीक है ना। तो अठे जाई रियो हाप देखे को थी, ठीक है ना, मोने जंगली हाप मळियो रो तो वसाळे, तो मैं वीडियो लीधो रो थोने वतावा रे वास्ते, क्योंकि वतावणी कोई भी चीज जरूरी है, जठे फरवा जाओ तो थोने वतावणी जरूरी है, ठीक है ना। पछे आ देखे ने लागोलो मोर रो, पण मोर तो मोने दिखोणो नी, मोर रो खाली बोर्ड लागोलो तो के थोने ओटे मोर देखाई। पछे हेलता गया, हेलता गया, मतलब एकला में हेलता नी तो जाते, मनक खूब जाता था। आ आपणे मारवाड़ रो हाड़ो, थे देखे को मारवाड़ में बीजो है ना, काळो हाड़ो है, ठीक है ना। हेलता हेलता रस्तो पोतरणा रा के अठे जाणा माय फरवा। तो माय वळिया रा अठारे कोई स्थायी मनक रहता था, वणो रे उठे देखे घर तो हिड्डो बीजो कीधो लो, ठीक है ना, आपणे मारवाड़ में के हिड्डो, हिड्डो कीधो। मारवाड़ में झाड़का नी उगाड़तो, अठे देखो महाराष्ट्र में कतरा झाड़का उगाड़े, झाड़का उगाड़िया, रस्तो पोतरणा रा पछे पासा आया रा रोड माथे। आ देखो, तो हेलता हेलता पासा रस्तो पोतरणा पर हम पोतरा ही नी, पासो आखिर में रोड माथे आवणो ज पड़ियो, ठीक है ना। पेड़ पौधा लगावणा जरूरी है, ठीक है ना। ऑक्सीजन मळे वणे थी, ठीक है ना। पेड़ लगावा तो ही जीवन है। तो झाड़का वाढन के आपणे एक बे झाड़को वाढ्यो है के कटिंग बीजी कीधी वे न, के कटी वसाळे आवतो है तो आपणे झाड़को लगावणो जरूरी है। पछे वसाळे गया पाणी बेतो तो, ठीक है ना। तो आ बाळा पाणी मस्त हेली रियो तो अठे बेन फोटो पाड़िया, अठे हवारी भी माई मस्ती, ए सब जणा फोटो पाड़ी रिया थे। देखे को बे बेन फोटो पाड़े, कोई पाणी में जाइन फोटो पाड़े, ठीक है ना। पछे पासा हेडिया रा, क्योंकि कनेरी गुफा तो घणी अळगी है। वणे हारू मोरे हेलणो आखो 4.5 किलोमीटर, तो मैं 4.5 किलोमीटर हेला, पर तू मैं खटी बैठा नी। अठारो तो मने का है, बे वे थाके पर बीजे थाके पर, तो ओपे कोई थाकता करता हाँ नी। पछे थोने लागतो मारवाड़ी रोड टूटोला है, बाळो अठे भी रोड टूटोला है। जणे तो आ जंगल है, अठे खाली मनक फरवा आवे, अठे साधन कम है तो भी देखो एक कतरा केड़ाक रोड टूटोला पड़िया है। पछे मोय लीधो रे अठे जामफळ, के अठे देश जामफळ मळियो तो जामफळ कटाया रा, माय मसालो बीजो लगाया रो, माय खावा रो बीजो नी मळतो, माय नेटवर्क बीजो कोई नी आवतो है, तो फल फ्रूट खावा ने मळे। तो मोय लीधो रे जामफळ, आधा मनक तो जाइन आया रा ने मैं जाई रिया। जामफल खाता खाता धकन हेलिया रा, मोने लागी री पियास। तो आ बैंक ऑफ बड़ौदा रो पियाऊ लागोलो में, ठीक है नी। तो अठा री पाणी बोतल भरी ने अपनी पियास परी बुझावे, पछे पासा वरे धकन हेड़िया रा। पब्लिक खूब पैदल जाई री थी, क्योंकि बस री बीजो री तो लेण घणी लागोली थी। तो अतरो वेळा 2-2, 3-3 घंटा तो कोण मनख ऊभो रे लेण लागी ने के टिकट में बीजो लिया, ठीक है नी। तो हेलिया रा। आ जंगल है, अतरो मोटो है जंगल है कि थे मांय फरवा आवो नी तो थोने ठा पड़े कि में कोई सुकून री जिंदगी जीवी रिया, ठीक है नी। ओपे तो भागूटा पैसा कमावा ने बीजा में रिया, ठीक है नी, कि पैसा कमाणा है, नौकरी करा, नौकरी थी के कठी जावा नी मळे तो संडे मळे तो हींजन, संडे रो भी फरवा जाणो सुईजे, जिंदगी रा मजा लेणा सुईजे। जिंदगी में आया तो मजा लेणा जरूरी है, कोई भरोसो नी है, ठीक है नी, कि 1 घंटा बाद में का हुई है, कि आधा घंटा बाद में का हुई है, वणे रो कोई भरोसो नी है। तो जिंदगी रा लाइफ रे एंजॉय करना जरूरी। पछे धकन पाणी रो डैम आयो तो कि जो कि बरसात घणो हो रियो तो अठे पाणी हेले रियो तो। बीजू नॉर्मल थी भी अठे भाखर है पूरा, वहीं तो पाणी हेलतो ही रहे, ठीक है नी। पछे अपने अने वीडियो में थे बणिया रो, धकन धकन तो मैं बतावां, में हींजे सब जणा साइकिल लेने जा रहे, जो कि ये किराए थी साइकिल लेने आया, ठीक है नी। आ मोरे एक भाईड़ो मोरे हाथे तो वणे री साइकिल लेणी थी, परंतु मैं नी लेवा दी थी। आ पछे बस आवी री है, मतलब बस जाएगी मांय घणी छोड़वा ना आवेगी, परंतु लेण घणी लोबी थी, तो अपने थी कोई बस हारू अतरी वेळा ऊभो रह रहा है नी। तो मैं की हेलता हेलता सेला पर आया, हेलता खूब एंजॉय आयो, हेलता गया, फरता गया, मांय जंगली जनावर भी सब भाळता रिया। पछे फाइनली मोरी राह माथे आया रहा था कि मोरे कठे जाणो तो ओटे में आया रहा था, ठीक है नी। तो अने झाड़खो रे लारे कनेरी गुफा है। तो थोने मैं धकला वीडियो में बताऊँ, ओटे कनेरी गुफा केड़ी है, कांव है, कांव नी है, तो थे वीडियो रे में बणिया रो, ठीक है नी। वीडियो पूरो देखणो सुईजे, वीडियो ने स्किप नी करनो सुईजे। तो भी पाणी री बोतल तीन चार ठिकाणे भरी, प्यास लागी तो, अने हमें होमी थोने मो जूम करे बताऊँ, आ कनेरी गुफा है, जो कि इने झाड़खो में भी 1 किलोमीटर थी ऊपर है, पर थोने जूम करे बताई रे कतरा मनख आया फरवा, जो कि वो होमी कनेरी गुफा है। खूब मनख फरवा आवे, अठे वादळ भी सब नेसा आवे रे दावे जेम, ठीक है नी। तो जिंदगी रा मजा अनशन करना सुईजे, जिंदगी में कदी लारे नी रहणो सुईजे कि अठे मैं फरवा नी गया, फरवा गया तो पछे अठे कनेरी गुफा थी पहला अठे मस्त काकड़ी न बीजी न केरी न, सणा न, पछे मकई, मकी हेकोली न बाफोली न सब मळे, ठीक है नी। तो एक भाई के सणा लीधा रे, एक भाई के मकी न मैं लीधी थी केरी, अपने मसालो नोखो, ओपन केरी खावा रा टेस्ट। पछे ओठा थी सीधा हेलिया रा आया रा कनेरी गुफा रे पाड़े, जो कि ये मनख जतरा हमने लेण में लागोली, अतरी लोबी लेण लागोली कि 2 किलोमीटर। ये सब मोती वेगा आवला थे, मैं तो का मोड़ा आया था, ये पहला आवला था तो एणो रे जाणो घरे। तो अणा नेसो जाणो तो बस री लेण लगावीने ऊभा है। तो अतरी वेळा तो लेण कोण लगावीने ऊभो रे, अपने जेड़ा तो हेलो भाई के हेला परान पोसे यार टाइम शुरू। तो ये लेण लगावीने ऊभा है, एणो रे जावा रो टाइम उगो है, मोरे आवा रो टाइम उगो है कि कनेरी गुफा देखे ना आवा। अन कनेरी गुफा केड़ी है, वो तो थे अणी वीडियो में बणिया रियो, धकेन जाइन भाळियो जद थोने ठा पड़ी है। पछे अठे मळियो रो वोनरो मोन। तो मैं के वोनरा रो लियो रो, थों वोनरो नी दिखियो तो कदी कने तो देखे कोन। पछे टिकट ले परान मांय लीधी रे एंट्री। टिकट अठा री एंट्री है 25 रुपया टिकट रा, ठीक है नी। अठा ती लीधी रे मांय मनख खूब फरवा आवे, हजारों लाखों री संख्या में मनख फरवा आवे कि जणो 2-2, 3-3 घंटा टिकट नी मिलतो तो थे हजमी हेको कि अठे कतरी भीड़ वेती हुई, कतरा मनख फरवा आवता हुई। तो थे भी फरवा नी आयो तो कदी फरवा आवे को बम्बई रे मांय रहता हो ना तो कनेरी गुफा जाणो जरूरी है, जो कि बोरीवली में नेशनल पार्क है नोटे। आ कनेरी गुफा है, ठीक है नी। तो देखे को अठे पहला राजा महाराजा भी कोई रे, पहला राजा महाराजा वेता, वणो रे कोई युद्ध बीजा वेता तो कोई रे छुपवा री जगह थी। वैसे तपस्वी लोग रहता था, जैसे कि अपने महाराज लोग, अपने गुरुदेव न बीजा वे ना, वे जणो तपस्या करवा रू, ऋषि मुनि लोग रहता था ना, वणो तपस्या करवा रू, वणो अठे घणी तपस्या कीधोली है। अठे में बुद्ध भगवान री बीजी मूर्ति बनावोली पत्थर थी, जो कि पहला आदमी वेता ना, वे मजबूत वेता, वणो ही सेणी और हथौड़ी थी खोदे खोदे ने वणावलो है। हमें ओपे तो आज की तारीख में रोटी भी वणावे ने दे तो थे खाओ, ठीक है ना, थोड़ी खुद री ताकत नी वेती कि थे आपे बाटी वणावे ने खाए को। तो वणे कतरी मेहनत कीधी है, पूरो भाखर त्रोड़े त्रोड़े ने वणावलो है, ठीक है ना। पछे कनेरी गुफा देखे ने आया रे ऊपर, ऊपर आया तो अठे फोटो ने बीजन व्यू, एटे होमी बिल्डिंग जूम करा ने, ए सीधी अठे बोरीवली री देखां, 4 किलोमीटर जूम करे ने तो बतावां। थोरे वास्ते तो वीडियो बनावां, बीजो मोन तो मैं तो हदे ही वीडियो देखां, हदे ही एड़ी जगह फरां हां। ए भाई मारे हाथे ता बीज ने आई फरी रिया, अणो ने कनेरी गुफा बतावां री केड़ी एक आवसी जे। पछे आ देखो, आ हाथ री कलाकारी है, ठीक है ना। आ हाथ री कलाकारी, हाथी बनावोली है, सेणी और हथौड़ी त्रोड़े ने, भाखर त्रोड़े ने आ बनावोलो है। तो ओपे हजमी हेकां के पहला रा मनख कतरा मजबूत वेता था। अन ओ राजा महाराजा लोगों रे छुपवा रू तो के कोई युद्ध वेतो तो अठे आवेन ए रहस्य गुफा वेती, के अने गुफा रे में आवेन वे विश्राम करे है के छुपे है के राजा महाराज जी बैठे, ई लोग करे के आ भगवान बुद्ध री मूर्ति है होमी, जो कि पत्थर थी घड़े घड़े बनावेली। देखो, अण साइड भी मूर्ति लागोली, ठीक है ना, थे देखे है के एरिया। तो अठा री सेणाई खूब मस्त मजबूत थी और पहला रा मनख भी मजबूत था। कि जो कि सैणियों रा हथौड़ी थी तोड़े कलाकारी बणाई थी। आज की तारीख में तो का मशीन आया रही, मशीनों थी कोई भी कलाकारी बणावे परी है। पछे ओठा थी म्हे थोड़ा ऊपर सड़िया रा, ऊपर सड़िया तो अठा थी हरियो भरियो एकदम दिखाई रियो। बरसात वरे या न वरे, अठा सब हरो भरो ईस रहे, केम के आ पूरो जंगल है अने एमें अठे पाणी रहे, तो सब झाड़े ने हरा भरीस रहे। तो अठा रो आनंद आड़े दाड़े भी आवां तो एड़ो ईस मळे, परंतु बरसात रा आया तो खूब आनंद मळे। पहला ए हता राजा महाराजा झीलवा रू अठे कुंड बणोला, पाणी पीवा रू कुंड बणोला ने देखो। पछे आ वसाळे पाणी रो झरनो हेले रियो है, भाखरे माथे पाणी आवे, छोकरा ने बीजा ने सब झीले रिया, मोटा ने बीजा ने, ठीक है ना। हमणे तो पाणी कम हेले, केम के बरसात कम तो, घणो बरसात वे तो अठे पाणी घणो हेले, फुल झरनो हेले। तो अठे सब जणे झीले रिया है, कोई बैठा भी है साइड में, झीले भी रिया है छोकरा लोग। पछे आया रा भाखरे माथे म्हे, ठीक है ना। तो भाखरे माथे अठे बैठा बैठा बीज ना कोई वार्तालाप करे रिया था कि अठा री कहानी कां है। हमें ओपे तो महाराष्ट्र हां, नी तो ओपों ने ठा नी कि अठा री कहानी कां है। परंतु अठा रो रहस्य है कि पहला ऋषि मुनि रहता, वणों रे अठे तपस्या करवा रू आ बणावलो तो, ठीक है ना। जर भगवान बुद्ध री बीजी में मूर्ति बणावली थी और राजा महाराजा लोग रहता, वणों रे सुपवा री भी जगह भी थी, ठीक है ना। और अठे बैठा आनंद आयो। और अणी जंगल रे में नेटवर्क नी रहतो, अठे भाखरे माथे ऊपर सड़न जर नेटवर्क रे, बीजा 4.5 किलोमीटर कोई नेटवर्क नी आवतो है। अने माथे बैठा अतरी ठाडी हवा होई री थी, वायरो वाजी रियो तो कि जैसे कि स्वर्ग में आया रहा, ठीक है ना। तो रियल में थोरे स्वर्ग देखणो हुए तो अठे आवणो पड़े, ठीक है ना। पछे वणे भाखर थी अणे भाखर रे माथे आया रहा, अठे खूब पब्लिक बैठी थी, मतलब अतरी पब्लिक अठे फरवा आई थी कि कोई संख्या ही नी थी। ए तो अतरा जे मनक आए हैं, आधा जाए रिया हैं, तो पछे पब्लिक थोने कम लागे। बीजो नेसी थोने लेण बताई बस री जावा रू कतरी लेण लागोली थी, तो थे देखे को। तो एली साइड में भाखर है, ओठे गया था, ओठा थी पछे आया रा अठे कि मतलब थोड़ा ऊपर वरे जा के ऊपर केड़ी हवा आवे। और अठे मळिया रा बादलो हाथी, जो आपे मारवाड़ में कहे ने कि वरसाद चढ़ियो है ने हमें वरसाद आवजे ने, वणी बादलो ने तो मैं हाथों हाथ मळी ने आया रा। पछे अठे थोड़े एंजॉयमेंट कीधो, थोड़ा वीडियो बीजा लीधा। वरे कोई रील अने बीजी बणावणी थी, स्लो मोशन बीजे सब लीधा रा, केम के अठा रो नजारो खूब हेरतो तो, नजारो हेरतो वे ने, तो ओठे वीडियो भी हेरता आवे, फोटो भी हेरता आवे। तो थोरे मोरा अठा नजारा रा फोटो देखणा वे तो थे मोरी इंस्टाग्राम री आईडी में जाइन देखे सको। और इंस्टाग्राम री आईडी है मोरे अर्जुन कुमार आंजणा रो नाम थी, तो वणे रे में जाइन थे देखे सको, फोटो बढ़िया बढ़िया लगावां। पछे आ अठे मळियो रो मोने मोलो, जो कि देखो आ मोलो है, झाड़का रे माथे बैठो है, अने सीधो भी वे ने अणे आती बनवासी की दिलो करे। पछे वो वसाळे में का वस्तु है तो अणे तो मैं नी ओळखता, थे ओळखता हो तो कमेंट કરીને बतावे कि आ का वस्तु है। रिटर्न में आवा जर मन मळियो तो। पछे आयो रो वसाळे वरसाद, वरसाद आयो तो कोई रेनकोट बीजा लेन गया नी था, एम झाड़का ने ऐसा उभा रिया, पण तो पलड़िया नी, केम के एकदम गेगड़ झाड़को तो, तो पलड़िया नी। अने वरसाद थोड़ी वेळा आई तो वरसाद रो मौसम लेता लेता आया रा बाहर फीलिंग लेता लेता। पछे अठे वसाळे मळिया रा मोन हरण, जो कि ये हरण ही वे, मारवाड़ में कोन रोजड़ा वे नी, ये हरण का हिरण, जो कि हिरण है ना, वो हिरण मळिया रा, ठीक है ना मोन। हिरण ने देखे पछे नेशनल पार्क बाहर निकळिया रा, पछे आया रा सुरभि होटल रे में, जो बोरीवली स्टेशन रे बाहर से निकळते तो अठे नाश्तो बीजो कीधो रो, जो भी खाणो तो खाधो रो। पछे सीधा आया रा सनी रोड होमो सैफी हॉस्पिटल है। मोरा वीडियो पसंद आवता है तो चैनल ने सब्सक्राइब करियो, लाइक करियो, शेयर करियो और कमेंट करियो।